भाऊ, एक ऐसा गुंडा जेकर दहशत पूरा इलाका में फैले रहिस। इलाका में भाऊ के इतना खौफ रहिस कि वो देख के डर्रा के सब भाग जाए। भाऊ के गुंडागर्दी के चलते सबके घर से निकलना मुश्किल हो गई। हे टूरी, एती आ। पर्स म जतना पैसा हे, सब निकाल के दे। पूरा पर्स रख ले भाऊ। भाऊ खुश हुआ। ए लड़की, एती आ। अब का होगे भाऊ? ए ले 5 रुपया, चना मुर्रा खा लेबे। उपकार भाऊ। रुक। अब का होगे भाऊ? तोर माँ के मइके म तोर नानी हे। अच्छा। भाऊ गुंडा हे, लेकिन दानी हे। मैं बेटी करा रहिथंव भाऊ। ए, भाऊ से मुंह जोरी नहीं। दे ना महूं ल दे ना रे। अरे, वही आवत हे ना, भाऊ कस दिखथे जी। कोन दाऊ के हे? छोटे दाऊ, बड़े दाऊ? अरे दाऊ नहीं रे, भाऊ कथंव त। अच्छा वो नाऊ, आवन दे, वो दाढ़ी बनवाहूं मैं। अरे, वो देख भाऊ ला। लगाथों मुड़ी म बग्गल। मोर ले बच के कहाँ जाबे टिंगलू अंकल? ए ले भाऊ, खा ले खाऊ। मेरे को मस्का लगाता है। मैं हरों भाऊ, करथों झाऊ। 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 ए, भाऊ के नकल। भाऊ, मोला छोड़ दे भाऊ, मोर दू झन नान नान लइका हे भाऊ। छोड़ दूँ, छोड़ दूँ। पहिली रोकड़ा निकाल, रोकड़ा। कोकड़ा खाबे भाऊ? ले मैं मार के लानत हंव भाऊ। ए टिंगलो, मैं कोकड़ा नी कहत हंव, रोकड़ा कहत हंव, रोकड़ा। अच्छा वो डोकरा के हे, डोकरा वो लुका हे। ए डोकरा, एती आ। मैं नहीं आंव, मोला डर लगथे भाऊ। ए, एती आ केहेंव ना डोकरा। मोला जान दे भाऊ। मैं तोला काबर जान दूं डोकरा? ते का तीस मार खान हस? नहीं, मैं गांव के बड़े ठाकुर हंव। ते गांव के होबे ठाकुर। चल बना मोर बर माखुर। मैं तो माखुर नहीं खांव भाऊ, बीड़ी धरे हंव, पीबे? मैं सिगार पीता हूँ, सिगार। मोर कहना ल मानहू त होही तुम्हार उद्धार। डर कर जीना भी कोई क्या जीना है? जीना है तो सर उठाकर जियो, बहादुर बनो, साहसी बनो। जय हिंद। जय हिंद। Move that body. Move that body. ए! ते कइसे बिंदास घूमत हस बे? लगथे तोला भाऊ के डर नइ हे। मैं काबर डरहूं बे? लगथे ते गांव नवा हस बेटा। हाँ, मैं गांव नवा हंव त। तभे मोर से डरत नइ हस बेटा। मैं काकरो से काबर डरहूं बे? ए एरिया में मोर नाम तो सुने होबे। नइ सुने हंव। नइ सुने हस त सुन ले बे। सब कोई कथे मोला भाऊ, अउ करथंव मैं झाऊ। ए, ते अपन घर के होबे भाऊ। ए, मोला हल्का म झन ले बेटा। मोर दहशत ए पूरा इलाका म फैले हे। जब रात के लइका रोथे ना, त ओकर दाई कथे, "सो जा बेटा, सो जा, नइ त भाऊ आ जाही झाऊ करे बर।" हाँ, ये तोर कहानी ना कोई डरपोकना आदमी ल सुना, उही मन सुन के डरही। तोर खून में बहुत गर्मी हे बेटा, तोर गर्मी ल अभी निकाल दूं। लगथे ते भी मोर चर्चा नइ सुने हस। ते कोन हस बे? मैं हरों कोलिया। कोलिया? लेकिन दिखे में तो आदमी कस दिखथस बे। अभी मैं आदमी हंव, लेकिन अमावस्या के दिन जब रात के 12 बजथे ना, तब बनथों मैं कोलिया। अमावस्या के रात में बनत होबे कोलिहा, लेकिन ते अभी तो आदमी अस बे, अभी तोला कोन बचाही मोर से? दम हे त छू के बता बे भाऊ। टेटका के सौगंध, अमावस्या के रात के 12 बजे ना कोलिहा बन के तोर पिछवाड़ा नी चाबहूं ना, ते मोर नाम बदल देबे। ए कोलिहा, रुक। अब का होगे बे? भाऊ तोर बहादुरी देख के बहुत खुश होइस। तोर लिए खुशी के बात हे। का खुशी के बात हे? ते हमर गिरोह में शामिल हो जा। मैं काकरो टुकड़ा में पलने वाला कुकुर नो भाऊ। अरे राज करबे राज, जगह जगह नाम होही तोर, लोग डरही तोर से। अरे डरा के वो जीथे जेकर खून में पानी भरे रथे। मर्द बने के अतना शौक हे ना, त कुकुर मन के सहारा लेना छोड़ दे भाऊ। देखे, डर्रा के भग गे। सब भाऊ देख के भग जथे। कइसे नहीं भगही? मोर नाम हे भाऊ, करथों मैं झाऊ। अउ तुमन, ई मन कहाँ भग गे? टिंगलू अंकल अउ ठाकुर डोकरा ह? मैं कहेंव अमावस्या में रात कनक कोलिहा बनथों कहिके, साले यकीन कर लिस। कहे, हाँ यार, आदमी कोई कोलिहा बनही। एक बात तो हे, डरबे त डरवाथे। अच्छा। एक बात याद रखना, लड़के का मतलब कमजोर नहीं होता है। अच्छा। खुद को कमजोर मत समझो। कमजोर वो होता है जो खुद को कमजोर समझता है। इसलिए डरो नहीं, जो डराता है उसको डराओ। ठीक है। ए लड़के, एती आओ। डरोगे तो मरोगे और बटोगे तो कटोगे। ए, सुनाई नहीं देत का रे? तै कोन अस बे? भाऊ से पंगा, लगथे मन मोर पावर नहीं जाने। बहन, बहन, ओ चोरहा आवत हे। लगथे तुमन मोला जानो नहीं। तोला जान के का करबो हमन? कइसे बहन? हाँ बहन। नहीं जानो त जान लो। मोर नाम हे भाऊ, करथों मैं झाऊ, झाऊ। झाऊ करथस त हमन का करन? लगथे तुमन मोर लइका वाले किस्सा सुने नहीं हो। का लइका वाला किस्सा रे? सुनाओ। मत सुना, हमन सुन के का करबो? कइसे बहन? हाँ बहन। जानी, सुने ला तो तुमन ला पड़ही। काबर कि तभे तुमन ला पता चलही कि अक्खा इलाका में मोर कतना चलथे। का चलथे बे? मोर कहे के मतलब, ए इलाका में मोर दहशत फैले हे। हमर पास टाइम नहीं हे कुछ सुने के। चल बहन। ए, बहुत होगे तुंहर मनमानी, मोला गुस्सा मत दिलाओ, नहीं तो। नहीं तो का बे? ए, डरो मोर से। मैं खाथों कौआ, अउ पीथों मउहा। सुन लेथन ना बहन, तभे पीछा छोड़ही ए साले दाऊ हा। ए, दाऊ नहीं, भाऊ, समझी क्या? चल सुना तोर लइका वाले किस्सा ला। ए, एहसान करे टाइप मत बोलो ना। त जल्दी सुना ना बे। त कहानी ए हरे, जब रात का लइका नहीं सोए, त ओकर दाई कथे, "सो जा बेटा, सो जा, नहीं त भाऊ आ जही झाऊ करे बर।" झाऊ। बस अतके हरे? हाव रे। कुछ खास नहीं हरे। तुमन ला डर नहीं लगत का, हैं? एमे का डर लगही? ए, शराफत से बात करत हों, एकर मतलब ये मत समझो कि मैं आंडू पांडू हों। भाऊ नाम हे मोर भाऊ, करथों मैं झाऊ। चल बे, हवा आन दे। लगथे तुमन मोला हल्का में लेवत हो। अब देखाय लगही मोर पावर। कालिया, आ त रे। ए कालिया, आ तो बे। सो गेस का बे चोरहा? लगथे साला कालिया डांसर मन के साथ बिजी हे। चलो, मोर से माफी मांगो। का बात के बे? मोर से डर्राए नइ हो तेकर सेती। चल बहन। हे। हाथ छोड़ बे। एक बार जेकर हाथ ला पकड़ लेथों ना, ओला छोड़ों नहीं। हाँ, छोड़ दे मोला। अब मुश्किल हे भाऊ। प्लीज मोला जान दो। रुक जा बेटा, नाऊ फोन लगा बहन। काबर फोन लगाही नाऊ ला? भाऊ, तोर टकला करही नाऊ। नहीं, नहीं, छोड़ दो मोला, रहम करो। अतका आसानी से कइसे छोड़ दंव भाऊ तोला? मैं तो डर गया। दाई वो! अब आइस तोर दाई याद। अब ज्यादा हो गे। मोर हाथ ला बांध के तुमन बहादुर बनत हो। एक बार मोर हाथ ला खोल के देखो, तब बताहूँ भाऊ का चीज हे। हाथ खोल दे बहन, देखथन भाऊ का करथे। दम हे तो उही कर रुके रहू, मैं आत हूँ। कइसे करबो बहन? लगथे भाऊ अपन गैंग ला बलाय ल जात हे। देखथन ना यार, हमन ककरो से कम थोड़ी ना हन। बात तो तें सही कहेस बहन। ये का हरे? भाऊ तुम्हर बहादुरी से बहुत खुश होइस। भाऊ तुम्हला अपन दोस्त बनाना चाहत हे। चल हट रे। ए लइका हो, भाऊ डर्राइस कि कोई ल मत बताहू रे। एक बात याद रखना बच्चों, आप लोग देश के भविष्य हो, तो बहादुर बनो, साहसी बनो, दुश्मन के छक्के छुड़ा दो। ए, एती आ रे। नइ आंव बे। ए। ए। रुक, आवत हों। ए, वही मैं रास्ते में चप्पल फेंक के मारहूँ। ए। एक दिन भाग के कोटा फेंक के मारहूँ। साला कोई डरता नहीं। लगता है मेरे को दूसरा गांव पकड़ना पड़ेगा। ठीक है। ले चना मुर्रा, चना मुर्रा, चना मुर्रा। अपने सीजी शो।